ये भी इतना गंदा है। एक इसकी पहली मर्तबा फर्स्ट टाइम शादी हुई। तो शादी वाले दिन अपनी वाइफ को बोल रहा था, आज मैं बहुत खुश हूँ जान, जो भी चीज बोलो मैं आपको देने के लिए तैयार हूँ। तो इसकी वाइफ ने बोला, मुझे सोने की चीज चाहिए। इन वरी वियाणो करी ॾिनोसि, तकिया दिया। तकिया वियाणे को बोलते। नंबर लिखे मेरा, 0333। मेरे पास मोबाइल नहीं है। टायर भाई एॾो लाव आहे। हे जीअं जीअं नओं नओं आयो हिते को एक्सीडेंट थी पियो, हमराह को तड़पे पियो। हे मथों बीह रहियो अचे हमराह जे मथों बीह चई, खीर जो गिलास खणी अचो, खीर जो गिलास खणी अचो, जल्दी में खीर जो गिलास खणी अचो। माण्हू 4-5 गिलास मुख़्तलिफ़ खीर जा खणी आया। हिकिड़ो पी, ॿियो पी, टियों पी अथई। चई, चङो जो यार खणी आयो, अहिड़ा हादसा मूंखां बर्दाश्त न थींदा। हमारे गोठ में लड़की की हम इज्जत करते हैं। कभी भी लड़की को हमने ऐसे नहीं किया न, न। ऐं हीअ बि ख़बर अथव, एॾी मर्दनि जी इज़त कंदी आहे, कॾहिं बि मर्दनि खे चंबो न आयो अथई। चमाट ॾेई मारी ना हमने नहीं, कभी। नहीं। नहीं, और हमने कभी आज तक, अल्लाह माफी दे, अल्लाह माफी, कभी भी ऐसे नहीं किया कि जानू कैसी हो। नहीं, कभी नहीं। उसको हाथ पकड़ के ऐसे भी नहीं बोला, आप मुझे बहुत अच्छी लगती हो, क्या ख्याल है? नहीं। दिल करे तो मानो हर जगह दस्तयाब। हर जगह दस्तयाब है। हर जगह दस्तयाब। आप हर जगह दस्तयाब हो आप जाते हैं। उदास उदास है क्यों? मैं आपको लिफ्ट नहीं करवा रहा हूँ तभी। जी, मैं बहुत सदमे में हूँ। अब आप ऐसा करें, जी। तव्हां ईअं कयो, हा। तव्हां सिंधी, तव्हांखे सिखण जो शौक़ु आहे न, तव्हां सिंधी, तव्हांजे घर में बि त कोई कोन्हे न? अभी तो कोई नहीं है। आओ तो मैं अंदर सिखा रहा हूँ ना, फर्स्ट क्लास मजबूत। आप नहीं आएंगे? चलो, मां बि अची वेंदुसि, तव्हां टेंशन छो था कयो, मां ईंदुसि न। असल में छा आहे जो कंहिं कंहिं माण्हू मुंझ अचे पोइ ॿाहिरि जी मां छा कयां? अॼु पहिरियों दफ़ो माना ख़ूबसूरत चेहरा ॿ वेठा आहिनि। हा बिल्कुलु, हाणे ॻाल्हि ॿुध, तव्हां थोरो हलो ऐं मुंहिंजा ही बि गेस्ट ई आहिनि, सम्झो ही बि वेंदियूं, इन खां पोइ। पप्पू, हिकिड़ी पार ते हुजे। हा। मिड़ई तारीफ़ कजासीं मुंहिंजी, माना सेटिंग थिए त पोइ मिड़ई महिरबानी। हा। हा। ठीकु आहे। ओके। ठीकु आहे, जान। ठीकु आहे। आप खा ओके। लीजिएगा ना। जी, मां हाणे थो खावां, मां हाणे थो खावां। मां दिल जो सफ़ा।